एसटी कोटा किसी सरकार का प्रॉपर्टी नहीं है। आप लोग जो मांगेगा साथ साथ सरकार दे देगा, ये नहीं है। हम लोग नहीं मानेगा। ये सरकार देगा तो देखो, जलना पूरा शुरू हो जाएगा। आसाम पूरा जल के पूरा राख कर देगा। हम लोग ट्राइबल है, ट्राइबल का खून ठंडा है, पर एक बार गर्म होगा ना। आदिवासी को क्यों एसटी करना है? तू पहले हिंदी सीख ले, उसका बाद में आदिवासी का बारे बात करना। ई मन जखन सरकार के एसटी मांगत रहन, तखन हमनी डिस्टर्ब कर रही। हमनी आदिवासी एखन एसटी सरकार के मांगत ही तो तोहनी बीच में टांग नहीं अड़ा हुआ। सरकार के कोनो प्रॉब्लम नहीं होते एसटी दे खातिर, तो तोहनी के इतना की खातिर फाट होते? तोहनी के बाप घर से एसटी देबा निकी? तोहनी हमनी के आदिवासी गिला के डरा था। सपा कोथा है है के हमनी आदिवासी गिला भी पीछे हटने वाला से आदमी नहीं लगी। तोहनी के घर के तो नहीं मांगो थी हमनी एसटी। तोहनी आंदोलन करबा वाला हमनी के एसटी नहीं पाबो निकी हैं? तला हमनी डराई जाबो निकी हैं? आदिवासी गिला के कमजोर भाई भा। जय जोहार, जय आदिवासी। वीडियोटाके शेयर कर देबा सबे मन।